धरे हे, अउ आंख से आंसू बरसे लग गे। ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर बाई पहुंच गे, प्रसूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान के सास अउ चरण ल धर लिस, भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे अउ मोर पति मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर दे मालिक, मोर पति ला, हइ नी, जिया दे कइसनो करके। अइसे कहि चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे भोलेनाथ के, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे अउ मोर पति मर गे हे महाराज। ए मांग के सेंदूर ल मत मेट मोर, कहि चरण ल धरे हे, रोए लग गे गा। शिव जी के आंख में आंसू आथे पत्नी के दुख के सेती। हाँ, प्रसूति के आंख में आंसू आथे पति के दुख के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे। त गा, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, मोर पति ला जिया दे। शिव जी बड़ा दयालु गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "ए वीरभद्र।" कथे, "काय भोलेनाथ?" "एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "ओ तो मुड़ी फूट गे गा, आगी म गिरही ते बाँचही, जल के राख हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी नहीं हे, अब कइसे जियाओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडी नहीं हे, अब बिना मुड़ी कइसे जिया देंव? कइसनो करके दया कर मालिक, मोला जियाबे तब बनही, मोर पति ल जिया दे, मोर मांग के सेंदूर मत मेटाए। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दिव्या साहू, मुकेश साहू रायपुर से, खिलेश साहू, नारायण, हाँ, खिलेश और नारायण परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंडी फूट गे महाराज, जल के राख हो गे, अब कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जिए। हाँ, तब बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। कथे, "कइसे करथस महाराज? दया कर कइसनो करके।" तब वीरभद्र ल कथे, "एक काम कर, काकरो मुड़ी ल लान।" त सबके मुड़ी सब में फिट हे गा, काकर मुड़ी ल लान डारंव? कइसे? तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस ते कटे परे रहिस। अउ दक्ष कोन हे? ब्रह्मा के पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी ल लानव, कथे, "नी बने, ओ तो जोड़ देबो त ब्रह्मा बन जाही।" कइसे? त एक काम करो, मुंडी ला मंथन करो अउ का बना दे? बकरा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बकरा के मुड़ी बना दिन ओला। अब बकरा के मुड़ी बना के, हाँ, जोड़ दिस गा। हाँ, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी बिल्डिंग करही त काला टूटही ओ। खड़े हो गे दक्ष प्रजापति। "मैं," कथे, "हाँ, मार, जीवन भर तो मैं मैं कहे, अब बोकरा बनबे तब बनही।" हइ नी? ए देवो। हाँ, सास डोकरी जी गे। हाँ, अब मैं मैं कही कथे, मैं कहा से कहा दे, जियत तो रही किहिस ओ। प्रसूति कथे, हइ नी? चाहे बकरा के मुंडी होय, कहीं होय, पति तो जी गे। दक्ष प्रजापति के मुड़ी में बकरा के मुंडी ल जोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, "मैं बनाए हूँ," ते ह का जानबे। हम नौका लग के बनाए हन, ते ह त नान नान रही। मैं कहे त अहंकार होगे, हइ नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते कहे तहू अहंकार हे ददा। अइसने शब्द के उपयोग करथे त समझ जाओ, ओला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में, हइ नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति जी के ओतकी जुवार बोकरा बनिस ना, तब पाँव परिस शिव जी के, "प्रणाम प्रभु।" कथे, "हाँ, अभी कइसे नवात हस? ओतका दिन ले नवाय रहते त काम ह बन जाय रहतिस। काबर तूरी मुड़ी कटतिस?" कइसे? त आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? मैं घर जाबे का कहात? इधर लंताजत रहिस ओ, कते कर बइठे रे मन हे अइसे कहे। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, इधर डटो ने कनी। जगह नहीं पूरत हो दा। इधर आ, वहां डहर बइठे हे, वहां। इधर घूच कत। इधर सरक के बइठो, एक कनी खाली हो जाथे, सरकत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल। बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल। उधार कइसे तुंहर बई का आथे का? नी भजो तुमन, सब ला हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भज? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही। त ओकरो बर बता, हन आगू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भाग दे कही वहू। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचकही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन तहू मन, बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो तो आधे आधे झलोक नहीं होत। सब ला गाना हे, काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कान नी भजो दाई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। वृंदावन के संतन बोले राधे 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 राधे। वृंदावन की संतन बोले राधे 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 राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के मुंडी जुड़ गे, जी गे, लेकिन सती माता के लाश ल धर के शिव जी बइहा गे गा, पागल हो गे। मारो, हमको मारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मर गे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओला त्यागे रहिस, लेकिन प्रेम कहाँ जही? नारी बर अगाध प्रेम शिव जी के। आंख से आंसू बरसत हे अउ लाश ल धरे धरे रेंगे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भजन कीर्तन भूल गे शिव जी। हाँ, अतक पन दुख हो गे के सती के लाश ल धरे, देख भुंजा हे ते ह बने दिखथे, मर गे हे ते ह, कइसे? लेकिन वो लाश ल कंधा म धरे हे, अतक पन। हाँ, शिव जी सही कोनो पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर जथे देखना पसंद नहीं करे आदमी ह। हाँ, जियत ले मोहल मोहले, मर गे तहन सब त्याग दी। लेकिन शिव जी भुंजाए रहते लाश ला अपन कंधा म धर ली अउ घूमे लग गे गा। एला देवता मन देखिन, हे भगवान, ये भजनानंदी हे, अउ इही भजन करत तब दुनिया में, हाँ, धर्म ह बाँचे हे। अउ ये भजन नहीं करही अउ लाश ला धर के घूमत रही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर चल दी, त्राहि माम प्रभु। ये तो शिव जी भजन करे बर छोड़ दे हे, अउ नारी के लाश ला धर के चले जात हे सती माता के, कइसे करा? त ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेल ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइसे के पेट में मइसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे का? धुन खपरी में ददा के पेट में आए। ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जाही, मैं बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब हमर मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, बोनस में दू ठन। है नी, जांवर जी हैं अउ कइसे पोसत हन तेला हम जानबो बहिनी। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, एक बेंवट में, कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, है नी? कहाँ के भगवान अब्बड़ दया करे गा, ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओला कथे चल न महाराज। शिव जी तो, हाँ, समाधि ल छोड़ दी भगवान, हाँ, के भजन ला, अउ सती माता के लाश ल धर के पागल बरोबर घूमत हे, रोवत हे, वियोग हो गे, ओला दुख हो गे। अब भजन नहीं करही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जन्मकर्ता, सृजनकर्ता, विष्णु जी पालनकर्ता हे, अउ वो संहारकर्ता हे, अउ अपन काम ल नी निभाही, तब दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, बड़ा समस्या हे यार, त एला मैं नहीं बना सकों भाई, एके झन। चलो विष्णु जी कर जाबोन की। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, के बारे में चर्चा करे बर ब्रह्मा साथ में चले लग गे विष्णु जी के दरबार। त गा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। विष्णु जी, हाँ, हजार मुड़ी सांप के शेष शय्या म शयन करे हे। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस हजार मुड़ी के सांप। अउ सांप पे भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एकहि धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गे, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आए कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर न वो, कइसे करबे, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त अउ सुत जथे। खाय नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला के ही दई, त मंदवा के ल थोरे के हो बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्राहि माम प्रभु की इस लक्ष्मी माता कथे, अब सब देवता आहे वो, काबर एथे? हे नी? हर हर, हाँ, महादेव के नाम लेके पुकारिन अउ कहे लग गे नारायण ल कथे, शिव जी तो भजन कीर्तन ल भुला गे हे मालिक। आप तो जानत हो, जब ले सती माता प्राण ल त्यागे हे, तब ले ओकर लाश ल धर के पत्नी के वियोग में व्याकुल हो गे हे वो। ये डोंगरी लो डोंगरी जात हे, रोवत हे, आंख से आंसू नी थिरकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके कृपा करो। विष्णु जी कथे, जब तक लाश रही तब तक शिव जी भजन कीर्तन नहीं करे, तब तो लाश ल समापन करना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ओला तो धरे महाराज, कोन छोड़ाय ओला? कइसे? हाँ, उग्र हो जाही नी, दुनिया नी बाँचे। तब कइसे करा? तब विष्णु जी अपन चक्र सुदर्शन ल भेजिस। चक्र सुदर्शन ल कथे, "अरे सुदर्शन, कइसे? माता जी पार्थिव शरीर ल काटत जा, हे नी? अउ जतका शरीर हे ते कट जही, गिर जही कंधा से, शिव जी निश्चिंत होही, तहन मैं बात कर लूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चक्र सुदर्शन ल भेज दिस, सुदर्शन ह घलो काटे बर डर्रात हे। ये बाबा, ये देख दिही त आगी बर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त सती माता के लाश ल धरे हे ना, त सुदर्शन ओला धीरे धीरे, हाँ, कुटका कुटका काटिस ओला, 52 टुकड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा काट दिस लाश ला। अउ जे जेकर गिरिस ना, उही शक्तिपीठ बनिस। कइसे? हाँ, ये आँख गिर गे नैना देवी, दांत गिरी दंतेश्वरी, हार गिर गे मैहर बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे। कइसे? कामाक्षा देवी, नैना देवी, कांगड़ा देवी, ये सब शक्तिपीठ हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सती माता के, हाँ, ओकर शरीर हे, जे जेकर कट कट के गिरी, उही ह शक्तिपीठ बनिस, 52 शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ अभी भारतवर्ष में हे, अउ एक ठन शक्तिपीठ हा, हाँ, पाकिस्तान में, उधर वहू भारतेच रिहिस गा, अउ ओमन बांटा होगे तो हमन तेल का करही, भगवान थोरे बांटा करे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हिंगलाज कथन, हे नी? अउ मुसलमान मन ओला नानी हज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी उच्च हे, हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धर्म परिवर्तन में मरत हन। कइसे? हाँ, पीयूष के नाम से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह धर्म परिवर्तन में मरत हन। ये दे अच्छा हे, अच्छा देवता हे जी, ये दे अच्छा हे, त का हमर में नहीं हे देवता? तू चे का? 33 करोड़ देवी देवता हे, अउ एको ठन पीकी फूटत हे, अउ ऊपर हा। जतका दिन ले सुनत हन, उसने कथे, 33 करोड़ देवी देवताय नमः स्वाहा। एको घांव कथे का 32 ने त आई नहीं, 34 कही के, 33 कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त हिंदू बर बदले न मुसलमान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम अलग हे, काम एके हे ददा। हाँ, मैं दतार में जाथों, कुरुद में। हाँ, कीर्तन में जा रहूं, बिना नहाए खुसर देथों मैं। ते मोला रोक के बता, तब बताहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडक दिन कीर्तन, अब स्वेटर लगे हे, टोपी पहिरे हन, बिहनिया के बेरा आए, अउ उसने खुसर दे। जाग बइठे ना आघू में, जे देखे ते, "ए टोपी लगाए, नी नहाए का?" कथे। हाँ, कोनो कुछ नी बोली। आघू में बइठे रहन, दिन सदल पानी, ते कबे तब मैं बताहूं तोला कहे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे मने चंगा कठौती में गंगा, कथा बोले लगे रहेन का, हमन कहीं वा शराबी जुआरी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पाँव परेन बइठेन, उहाँ पूछे मैं हा, ओ हाजी ला, हमर में पुजारी कथे, ओकर मन में हाजी कथे। त मुसलमान मन के ओ रथे नी दतार में तेला, ए बिस्मिल्ला कथो ते काय जी? अइसे कहेंव त ओ बोलिस, "वाह, तुमन बजरंग बली कथो तेल बिस्मिल्ला कथन महाराज, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा वाला हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बंजारी बाबा कथो ते काय? कथे तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादी अम्मा कथो ते काय? ओ टंकी में पानी भर रथे, ओमे दादी अम्मा लिखाय रथे। सब झन बलाभूत मन जाय उहाँ गा, ओ दतार में जाबे त एक हाँसी एक मरा। ओ तो रोवत रथे, हाँसत रथे, मैं तोर बड़े दाई हों, तोला खाहूँ कहात रथे। उहाँ देखबे ते हाँसबे रोबे झलो, नी बाँचो बाबा, मेरे को जरेगा बाबा कहात रथे। ओ पानी मैं केहेंव, "ये गरम रथे का?" कहिके एक दिन छुए हों गा अइसे, ओ तो ठंडा। ओला देखत रहे, "हाँ जी, तुँहर बर गरम नी होय महाराज, ये बलाभूत बर गरम होही ते।" त पूछेंव, "ये दादी अम्मा कथो ते काय? का देवता हे?" कथे, "तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर कथो ते काय? ओ बोइर रूख हे बड़े जान ऊंचे। अउ सिकला बंधा, ये जंजीर कथो ते काय? कहे लगे, "तुमन गोर्रैया कथो कोठा म तिहरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? ताऊ कोनो बदलत हे? देवता तुहिच का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। राम कहो या रहीम, हे नी? हाँ, ओमन रहीम कथे, हमन राम कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।